आमे आज रोड ट्रिप रे थिलु ता संग को आज खेतर देखिली किछि गाई बाछुरी चरुछंती। ये सब गाई बाछुरी की देखिकी मो मनटा बहुत खुशी हो गला। संगे संग गाड़ीटा रखिकी टिके वीडियो शूट भी करदेली। छोट छोट बाछुरी माँ गाई सहित बुलुथिले। एभली दृश्य देखिले ना मनटा बहुत खुशी लगे। देखंतु केते सुंदर बुलुचंती, बढ़िया वेदर हेइछि, घास खाउचंती। मोर मन हठात गला गाँ आड़ को मन पड़गला मोर जेजेबापा केमिति एते सारा गाई बलद पाली थिले एवं से माने घरर अंश भी थिले। गाई दुआँ होउथला, मोर जेजेमा गरम क्षीर आनिकी देउथिले पीवा पई, आरे बहुत किछि। देखंतु ए गाई गुड़िक देखिले ना एमती बहुत किछि मन पड़ जाए। आज कानाडा रे मध्य फार्मर माने गाई मानकर देखभाल करछंती। घास खेत रे छाड़ी दियंती। हे देखंतु केंती छाड़ी देइचंती। ए दृश्य मो पे बहुत मूल्यवान थिला। देखंतु मते तो बहुत खुशी लागुची गाई गुड़िक देखिला बेलको। छोट छोट बाछुरी केंती आराम करछंती। आ मु जेतले वीडियो शूट करथिली मो आड़ को भी देखुथिले गाई बाछुरी गुड़ा। देखो केते सुंदर धला गाई। मत तो बहुत खुशी लगुच गाई बाछुरी की देखिकी। देखो घास खाऊचंती बाछुरी गुड़िक भी हे देखंतु केते सुंदर बुलुचंती ना। मत तो बहुत भल लगुच। आपन को भी भल लगे निश्चित वीडियोटा देखिकी। एते समय मुझे ठिया होइकी वीडियो बनैली मत भी बहुत भल लगे। मु देखु थाए खाली गाई बाछुरी आ केतेक गाई बाछुरी मते भी देखुथिले। देखले मु वीडियो बनाऊची मो आड़ को भी चाहूथिले। देखंतु मत लागिला जेमती गाई बाछुरी मो सहित कथा हेबा पई चाहूचंती। देखंतु केते सुंदर मो आड़ को चाहचंती। एई दृश्य मो पई गाँर घर भली लागिला। भल लागिले लाइक कर देबे।